पूरे गांव सोरखी के आंदे जांदे देखेंगे कि देख भाई रे, माँ चुगानण का मंदिर तो सोरखी में है, इसा हरियाणा में किते नहीं होगा। बोल मैया चुगानण की। अर जितना ख्याल तम माता का राखोगे, माँ चुगानण का राखोगे, उस तै घणा चुगानण माँ राखेगी थारा ख्याल। इस गांव का, इस नगरी का। आज थारे भाग देखो, माता रानी खुद विराजमान होगी आड़े। अर आज इस नगरी पे, रामकेश भगत पे इतना बढ़िया मंदिर बनवाण लाग रही है। इस गांव के भाग हैं, कोई बाहर का गाणिया बजाणिया आ जा, बेरा नी कितना चंदा दे दे हाँ उसने, लेकिन या गांव की बड़ाई हमारी। कोई आंदा जांदा देखेगा, माता रानी का मंदिर है। किसकी बड़ाई? गांव सोरखी की। एकला रामकेश की नहीं, रामकेश तो एक पीए पकड़ राख्या माता ने, सेवादार पकड़ राख्या है। क्यों, सेवादार बिना भी कुछ नहीं होया करता, लेकिन इसके हाथ मजबूत तम करोगे। एकला बेचारा के करेगा यो, इसने तो पागल कहण लागे लोग। अर सच्चाई है, जिसने किमे पा ज्या, जिसने किमे पा ज्या, उसने लोग पागल ए कह्या करे हैं। हम भी देख्या करते, मेरा गाम सिसरे है, दूर का कोनी, थारे गाम का लगा ले गुआंढ का है, हाँ। सोरखी सिसर खरबड़ा में कोई फर्क कोनी। या म्हारी शान बण जाएगी, म्हारी पहचान बण जाएगी कि चुगानण माता का मंदिर गाम सोरखी में इतना बढ़िया है रे। तो हम गाणिये बजाणिये इतने बड़े कलाकार कोनी, छोटे से हाँ। इस माता रानी का दरबार में धन्यवाद करांगे रामकेश अंकल जी का, जिन्होंने यहाँ गाने का मौका दे दिया इस पवित्र जगह पे, इस पवित्र स्थान पे। और जितना भी हो सके थारे पे, कोई कंडीशन नहीं। या 36 जात की पूरे गांव की माता है, जिसकी जिसी श्रद्धा हो, चाहे कोई ईंट दियो, चाहे कोई सीमेंट दियो, जिसकी जिसी श्रद्धा हो, कोई कंडीशन नहीं, बता इतने देने हैं। अपने दिल करे, अपनी श्रद्धा करे, उसके अनुसार इस मंदिर में दान देना है सबने। अर एक बार भगत जी ने इसका रामकेश जी खातर और ताड़ी बजा दो, कितना संघर्ष कर रहा है यार। पूरा बड़ा खड़ा होया करता, रात कितनी बैठने की बढ़िया व्यवस्था बन गई अर माता का स्थान बन गया। इस तै फालतू चाहिए क्या हमने? बोल मैया चुगानण की। शनिवार का दिन एक भगतनी जोत जगा लेती है माँ चुगानण की। कहण लगी, री माँ, देखे मैं तो नादान हूँ, मन्ने कोई ज्ञान कोन्या। मेरे जिसा याद था, पान पेड़ा, धजा नारियल, लाल चुनरिया, तेरा सारा का सारा सिंगार ल्या रख्या है माँ। अर फेर भी कोई गलती होगी हो तेरी बेटी तै, तो मन्ने माफ कर दिए। रे माँ चुगानण, मेरे परिवार का ख्याल राखिए। एक बात के द्वारा उस माँ चुगानण को भगतनी कैसे क्या कहण लगी। हेलो। मीठी मीठी ताली मार के। ओ मेरा राखिए री ख्याल, चौराहे आली माँ। सबका ख्याल रखे, इस गांव का ख्याल रखेगी माँ। मीठी मीठी ताली मार के। ओ मेरा राखिए री ख्याल, चौराहे आली माँ। मेरा राखिए री ख्याल, चौराहे आली माँ। चौराहे आली माँ, चौराहे आली माँ। चौराहे आली माँ, चौराहे आली माँ। मेरा राखिए री ख्याल, चौराहे आली माँ। जी।